गामां के मजाक देखण आळां नै बेबे म्हारी राम राम। अर बेबे, आज चुटकुला ना सुणा दिया, आज एक बड्डी बात बताऊं तेरे को। अच्छा। तो बेबे, एक का बेटा रूस के चल्या गया। अच्छा। और वो था 10 साल का। हाँ, 10 साल का। 10 साल का। हाँ। और जिसका बेटा रूस के चल्या जा, 10-12 साल नहीं आवे, ओहो, तो वा उस माँ पे के बीतदी होगी? के बीते के? हैं? हद ते पार है। तो न्यू मान ले, वा क्यां के सहारे जीवै, क्यूकर जीवै, हैं? अर तो बेबे न्यू कहा करैं, देखे, राम तो ले जा, तो बेबे कदे न कदे सबर आ जा, बेबे न्यू जाए का सबर नहीं आंदा। कोई नहीं आवे। अर गया क्यों? उसके दो तो छोरे थे। अर एक छोटी ही छोरी थी वा जब। एक छोरा 8 साल, 10 साल का अर एक 5 साल का, अर वा छोरी मतलब 1.5 एक 2 साल की होगी। अर तो इब वा अपनी आदत होवै खास लुगाइयां की, जब वो छोटे भाई अर वो बड़ा भाई लड़दा ना, क्यां ए बात पर, क्यां ए हो जा बच्चे, आपां न्यू कहा करां, "ए भाई, दे दे बेटा, तू बड्डा है, तू स्याणा हो रहा तू स्याणा, दे दे।" कहा करां। तो बेबे वा माँ कई बै न्यू कहंदी, "बेटा, तू स्याणा सै, यू बाळक सै।" न्यू कह, "इसकी मेर करै तू तो।" हाँ, फिर वो तू तो इसकी मेर करै सै, तन्नै यू प्यारा लाग्गै, मैं ना लागदा। अर तो मैं तो टाळा कर दूंगा, मैं मर जाऊंगा, कोई बै कहंदा। वा न्यू बोली, "बेटा, न्यू नहीं कहा करदे, बाळक सही, फिर समझ जाएगा ना, हाँ। फिर कोन्या करेगा ना।" इज्जत ला ले, इतनी तो जब्बे दिवा दे, मन्नै ना दिवावै। तो वे कई बार तो समझाया। अर वे एक दिन उनकी होगी क्यां ए बाबत, तो वा माँ न्यू बोली, "ए बेटा, दे दे, तू स्याणा सै।" न्यू बोल्या, "ले, इसे नै दे दिया करिए।" इब उती के बेरा था, वो तो घेर में काम करण चली गई डांगरां की। अर बेबे, वो तो उती न्यू बेरा था, पीसे किधर हैं। अरे, हाँ। दोनों बाळक मतलब सही थे बच्चे। हाँ। अर तो बेबे वो पीसे काढ के, अच्छा। अर वो तो रूस के डगर गया। हाँ, उड्डो बाळक। उड्डो बाळक। हाँ। अर बेबे उड़ै कै जा करदी रेल उस गाम में, थोड़ी दूर का है, उसमें रेल में जा बैठा। अर सांझ होई रही थी। तो वे उती सोच्या कि भाई मतलब किते दोस्त धोरै जा रहा होगा, पड़ोस में जा रहा होगा, जब तो उती टोह्या ना। काम कुम करके टोह्या। और खा पी के, ओहो। रोटी खा ली माँ बेट्यां नै उननै। हाँ। और वा फेर बोली, "आए," बोल्या, "छोरा ना आया, ले पूछ के आऊँ पड़ोस में।" हाँ। जा रहा है, म्हारा भाई आ रहा है? बोल्या, "ना बेबे, सारा पूछा ही ना पाया।" और वो बाबू उसका लाग रहा था नौकरी, अच्छा। फौज में। और तो बेबे फेर किते भी नहीं पाया ना, तो उती सोच्या कि बेबे आ जाएगा। वो लुगाई बोली, "आ जा, बन की जगह, किते जा रहा हुआ डब्बी डाबी।" तो न्यू मानना सब है। तो बेबे सांझ नै तो कोन्या ना, न्यू कौन बाग गोल सी करी के ले आ जाएगा। तड़के फिर कोन्या आया तो तड़के फिर बेबे अपणा आदमी धोरै करया उती बेरा। अक बोल्या, "न्यू न्यू छोरा चल्या गया, वो तो सांझ का जा रहा, आया कोन्या।" फिर बेबे सारा मतलब उसी फौजी नै भी कही, "भाई मेरा लड़का न्यू न्यू चल्या गया, वे ढूंढो उसकी।" अखबारां में कढ़वाए वे, फोटो फाटो दिए, बेबे कोनी पाया। कोनी पाया तो बेबे वो तो बहुत दूर चल्या गया शहर। रेल में। रेल में। हाँ। और तो उस शहर में बहुत दूर जाके उतरया, नहीं उसी क्यां का बेरा था ही नहीं, बाळक था। उसनै के बेरा। भूख लाग गई। तो एक ढाबा हा पर रोटी खावण, तो बेबे वो भी डगर गया। बोल्या, "कै की द्यो हो प्लेट?" बोल्या, "100 की।" हाँ। बोल्या, "एक प्लेट मन्नै दे दो।" तो एक प्लेट दे दी। और वो पीसे देण लग गया ना, उस बटुआ में घणे रुपये दिख गए उसकी, जो प्लेट ठाण आळा था। ओहो। तो उस ताईं जाके बोल्या, उस ढाबा आळा ताईं, बोल्या, "ये छोरा तो बहुत रुपये ले रहा, छोटा ही सै।" छोटा है, कदे चोरी करके ले आया हो। तो न्यू बोल्या कि इसती है ना, आड़ै राख ले, रात नै होटल पर खोस ले, दबा देंगे। हाय। तो न्यू बोल्या कि, बोल्या, "देख ले," बोल्या, "इसकी कोशिश करो।" और तो वे जो वो हांडै था ना, वो न्यू बोल्या, "का रै तू कित जावैगा, तन्नै आगे कित जाणा है?" बोल्या, "मन्नै बेरा नहीं, मैं तो पहली बार आया हूँ आड़ै।" अच्छा। और बोल्या, "है ना, मैं थारै सो जाऊँ।" आपै बोल्या। हाँ, वो छोरा बोल्या, "मन्नै सुआ ल्योगे आड़ै?" हाँ। न्यू बोल्या, "सुआ लेंगे, आड़ै बहुत सो जाऊँ मैं।" हाँ, वो राजी थे। और तो बेबे वो सो गया। उननै अपणे पीसे खोस लिए उसके। ओहो। पीसे खोस लिए तो आगे तो होटल खोल रहे, पाछे है ना घेर था घणा बड़ा, बड़े बड़े होटल, उड़ै कई बाळक ला रखे छोटे छोटे कासण मांजण आळे। हाँ। और किसे नै न्यू ना बेरा के पाछे नै के हो रहा सै। और तो बेबे वो भी उड़ै कर दिया गायब। अर बेबे उड़ै ही लाग्या रह्या वो बेचारा, बेबे उती 10-12 साल बीत गए। उड़ै लागे लागे नै। गाभरू हो गया। गाभरू हो गया। अर तो बेबे बीमार हो गया। ना तो टेम पर खाणा देने को है, यो बच रहा ना, जो करे चावल गला लिए किसे नै घणे। अर वो छोड़ गया, देने को न्यारे टाल लियो। ये भी इतना कितना होगा जो सारा खराब जा, खा लियो, के हो रहा है इसका। तो बेचारे जूठा कूठा तो ना खाण नै देवां। हाँ। अर मेरा काम लेवां उन पै, आधी रात तक आसण मांजां। अर तो बेबे, वो बीमार हो गया। बीमार हो गया तो वो होटल आला था, जो न्यू बोल्या कि भाई, इसनै नै दिखा ल्या। हाँ। अर तू गैल रहिए, कदे किसे आगे बता दियो अक मन्नै न्यू न्यू राख रही है। New new. अर तो बोल्या, अब ठीक सै। बोल्या, डगर गया बेबे गेल्यां, इब उड़ै डॉक्टर की भीड़ माच रही हो तो एक एक नै बुलावै। हाँ। तो भीतर तो कोई नहीं जावै। तो वे उसका भी नंबर आया, वो भीतर चल्या गया। हाँ। तो डॉक्टर तै ही लाग्या कहण, बोल्या, डॉक्टर साहब, बोल्या, मैं न्यू न्यू सूं, अर बोल्या, मेरी तो रे रे माटी कर रखी है। बता दी। सारी बता दी। वो बोल्या, भाई, मैं के कर सकूं सूं, इनकी म्हारी अच्छी जाण पहचाण सै, जब बेरा पट गया तो मन्नै और मारेंगे। न्यू कह दें तन्नै भजवाया हो। हाँ। बोल्या, देख भाई, तू ए कर कोशिश किमे भाजण की, या फिर पुलिस पालिस में कुछ कर दे रिपोर्ट, कुछ जब तेरे पै नी बणा तो फिर देखांगे, कुआं दवाई का ऑर्डर लेके आइए। हाँ। वो न्यू बोल्या, जी एक काम कर ले, बोल्या, के? बोल्या, मन्नै घणी ए नींद की गोली दे दे तू। बोल्या, मैं इनका मैं मिला दूंगा, ये मन्नै, बोल्या, रात नै जब सारे जणे जा ले हैं, मेरे पै साग रोटी बनवावैं। हाँ। अक तू बढ़िया बनावै। अच्छा। अर बोल्या, उनमें मिला दूंगा, तीन चार जणे सैं। बोल्या, ये सो जाएंगे ना पड़ के ना, फिर लिकड़ जाऊंगा मैं। फिर लिकड़ जाऊंगा। न्यू बोल्या, ले जा। उती तो के ज्ञान करया बेबे, अपणे गोली घाल ली पजामा में, लको ली। लको ली। अर वा जो उसकी दी थी खाण खातर बाड़क बाड़क किताब तुब की, वो लेके आ गया। अर तो जब वह न्यू बोल्या, अरे आज तो तेरा आराम सै, दवाई दुआ ले। बोल्या, हाँ। बोल्या, बणा ले तो खाणा आज तो तू ए। हाँ। अर तो बेबे वो खाणा बनाण लग गया, उसी तो करना था, वो काम कर दिया। कर दिया। तो गेर दी उसमें बेबे, वो खा के ना रे बेबे इसे सटर के मारे, वो तो सो गए। तो एक दूसरा उसके धोरै रहा करदा, उस तै कान में बता दी। न्यू बोल्या, मैं तो लिकड़ के जाऊंगा, चलदा हो तो बता दिए। हाँ, अब फंस रहे। हाँ, न्यू बोल्या, अब भाई चलूंगा मैं। वो भी बेचारा काल हो काल हो रहा था, तो दोनों जने लिकड़ आए। लिकड़ आए तो वे वो तो बैठ लिए रेल में। रेल में बैठ लिए तो वे भी अपना चल दिए। अर वो तो सुत्ते पड़े तड़के तै ही, उनकी कड़ै आंख उघड़ै। हाँ। अर तो वे वो दो छोरे और बैठे थे उस गड्ढे में, उस सीट पे। वो बोले, भाई, माड़े माड़े न्यू हो ले, हम भी बैठ जावांगे। बोल्या, ठीक सै भाई, वो ले रहा, माड़ा बैठा लेंगे। बोल्या, किस जाओगे? उन अपनी हकीकत बता दी। अच्छा। बोल्या, बा, म्हारी गेल्यां न्यू बणी, न्यू बणी, न्यू बणी। हाँ। वो बोल्या, म्हारा मरण दे। हाँ। बोल्या, थम के करो? बोल्या, हम है ना, राह में गाड़ी आणियां जाणियां लुट्या करां। अच्छा। रात नै। हाँ। न्यू बोल्या, अरे, के ज्ञान करां? जरल दिन। हाँ। और के करांगे? अर तो वे, वह है ना, उन्हें बका लिए, उन्हें अपना मरला लिए। हाँ, ज्ञान कोनी था बेचारा नै। ज्ञान कोनी था कि मैं, ज्ञान तो देण का टेम पर वह बेचारे गए। हाँ। अर बेबे, वो पिस्तौल ले रहे थे वो दोनों जने। ओहो। अर तो वो बोल्या कि बोल्या, देख, जै टले ना, तो थमने जीते मार देंगे। म्हारा में रलना पड़ेगा। बोल्या, रल लेंगे भाई। तो वे वो अपने राह जान लूट लेंदे, किसे पै फोन खोस लेंदे, किसे पै रुपये, किसे का गहना भी ले लेंदे। हाँ। तो वे एक दिन के बणी, वो छोरा था ना, वो रूस के गया था, वो उसकी बेबे बड्डी होगी। हाँ। अरे बेबे उसकी शादी कर दी। शादी कर दी तो इब वा छोरी ब्याही आण के नै, अर फिर जब दूसरा आई, जब तो वो चार जने थे, हाँ। गए। अर तो फेर वा फेर गई दो चार दिन डट के नै, जब वो एकला लेण डगर गया। हाँ। अर इन छोरियां का यू करड़ा काम सै, ड्यूटी पार्लर का जाएंगी। हाँ। अर लिकड़ै ही कोनी। हाँ। लिकड़ण ना देवै वा। अर वे दिन छुपा दिया, ये बेटी के हो गया, उसकी माँ गई, ये बेटी के हो गया, क्यों रात करै सै? और बेगन करया। अर ये ब्याह में करया नी था, इसने के करया था, ये भी के हो गया इतनी हाण में। ए माँ आई, ए माँ आई, तो वे घणी वार कर दी। तो वे सारी टूम पर आ गी, घर की गाड़ी सै। हाँ। अर वे कर दी चल दी। अर वो तो वे चार जने आगे पाए। पाए। उनका उसका भाई हो। हाँ, उनका उसका भाई। अर वे वो न गाड़ी चलाएंगी सी, अक भाई रोकी कोनी, टायर में गोली मार दी। ओहो। टायर में गोली मार दी तो आप की जाओगी बे। तो वे भी अपने तार ल्याए दोनों ने। अर कोई न्यू नहीं देखा या गाड़ी क्यों खड़ी है। हाँ। सब धोरै को गाड़ी जावै। हाँ। कोई डट के न्यू नहीं देखा भाई इसमें आदमी सै, अक भाई नहीं सै, इसा टाइम आ रहा। कोई नहीं देखता इसा टाइम। और तो वे, इब वो छोरे का तो मुंह बांध दिया और हाथ बांध दिया, पाँव बांध दिए। ओहो। वो तो गेर दिया बाहर, एक सारा कोठड़ा था। हाँ। वो तो कोठड़ा का आगे गेर दिया और उस छोरी ने भीतर ले गए। हाँ। बोला, सारा गहना तार लो इसका। तो वे सारी टूम तार ली। अर तो वो बोल्या, "भाई, या कड़े और पा री सोने के, तारो इसती।" तो वो भीड़े थे। अर वो लिकड़े कोनी। वा बोली, "भाई, न्यू ना करो, थम न्यू ज्ञान करो, न्यू हाथ करके ना, अर एक जणा न्यू खैंच लो।" वो बोल्या, "दिखाइए रा फोन।" कोठड़े में अंधेरा था। बोल्या, "तू फोन चाहे?" तो बेबे उसमें वो देख्या, फोन ले रहे थे, के बैटरी ले रहे थे, वो चाहे के ना। हाँ। वो छोरी का नाम दिख्या। उस हाथ पर दिखाया करती पहले पर, हाँ, तो बेबे उसने है ना, उसकी बेबे याद आई। ओहो, तो मेरी बेबे का नाम था ये। नाम था। न्यू बोल्या, "अरे तू कौन से गाम की है?" उसे गाम का नाम लिया। जिसकी थी। हाँ। तो बेबे इब उसने कह्या, "आके तेरा बाबू का के नाम है?" ओहो। बोल्या, "यो नाम सै।" धक्का लग गया। तो बेबे बोल्या, "एक बात छोड़ दो अर बाहर ना आओ।" तो वे बाहर ले गया, उन्होंने बोल्या, "मेरी बेबे है।" ओहो। जितनी भी मन्ने टूम आज ताईं मतलब खोसी है, था मेरा बांडा आई सै, मैं सारी दे दूंगा थारा। हाँ। या मेरी बेबे ने छोड़ दो। ओहो। तो न्यू बोल्या, "ला दे भी।" दे। अर तो इतनी बेबे का गहना दे देंगे। हाँ। वो तो बैग ले रहे थे, वो धोले है, उसकी काढ के ना बेबे सारी दे दी, पीसे पैसे जितने भी थे, बस ले लो। ले लो। तो वे उनने के ज्ञान करया, उसके हाथ पैर खोल दिए। हाँ। अर उसकी भाई ने जाके ना टायर के ना रो चढ़ा दिया। अच्छा। Our new बोल्या कि जाओ। अर फिर जान चालण लागे, न्यू बोल्या, "जी क्यूकर बख्शे?" वो तो कोठड़े में, वो तो बांडे उसकी टूमां ने, अर वो एकला जा रहा। हाँ। बोल्या, "जी क्यूकर बख्श दे, क्यूकर दया आई, किसने आई दया?" न्यू बोल्या, "बेबे, मैं तेरा भाई हूँ जो खू रहा हूँ, मैं आऊंगा घरां, तेरे धोरा आऊंगा।" वा इतनी रोई चिपटी, न्यू बोल्या, "इब ना रोवै, तो भाज जा।" बोल्या, "ठीक सै।" चली गई बेबे, चली गई तो वा रोज बाट देखे के आ जाओगा मेरा भाई, आ जाओगा। हाँ। तो वो बोले, "रै न्यू ज्ञान करे," बोले, "तू बेशक भाज जा, हम तीन रवांगे।" तो बेबे वो अपना आ गया कि मैंने दिया उस ताईं तो बांडा का। हाँ। तो वे आ गया तो घरां, बेबे उनका न्यू बाहर खेतां में घर था, माने जो कर। अच्छा। बैठक न्यारी थी। तो बैठक में आया, तो बेबे उसका जीजा लोट रहा। अर तो वो बोल्या, "राम राम जी।" अक "राम राम।" बोल्या, "मैं आ गया हूँ।" बोल्या, "अच्छा, रात ने तेरा खास नहीं देखा, मैं तो पिछाण में आया।" वे चिपट गया उसका। और उन्होंने तो भला मान्या। हाँ, चिपट गया उसका। अर तो बेबे इब वो नवाया अर अपने लत्ते ले वो पहराए उस ताईं। और बोल्या, "कोई देखेगा तो न्यू कहेगा कि भाई ये तेरा साला सै।" तो वे फिर उसके माँ बापां धोरै बेरा करया, माँ ये भाई पा गया। हाँ। वो उसका बाबू बोल्या, "भाई चाल, आपां दोनों जन चालांगे, ल्यावांगे।" वे सारा गाम ने खुशी मनाई, ये पा गया उनका छोरा, ये पा गया उनका छोरा। अर बेबे उसने है ना अपने माँ बाबुआं का मतलब लाग के बहुत रोया, माँ लिकड़ना नहीं चाहिए किसी ने घर ते, माँ बहुत दुखी हो है, माँ की रोटी खा के ना फिर रोटी खाओ है ना, तो माँ वो रोटी बांधी कोनी, माँ तेरा प्यार मेरा इतना याद आया। हाँ। अक मेरी माँ फिर भी न्यू कहंदी, "बेटा तू बड्डा सै।" अर आड़े देख कौन कहना है कि बेटा तू बड्डा सै, अर कौन हुआ, तो बहुत रोया हो जाया पाछे। न्यू बोली, "बेटा इब ना रो, इब तो तू घरां आ गया।" घरां आ गया। अर तो बेबे वो खेती बाड़ी अपना करण लाग गया, संभाल लियो, बड्डा भाई था, छोटा वो नौकरी लाग रहा था। अर तो बेबे फिर अपने वो है ना, वो तीन उठा गए एक दिन। अच्छा। अच्छा, मोटा मुर्गी का फंस गए। हाँ। अर बेबे वहाँ जेल में करवा दिए। अर अखबार में फोटो छपवा दिए कि ये चोर लूटे थे नन्नू। हाँ। अखबार बाच्या बेबे उसकी आ रहा था, पड़ोसिया बैठा था। हाँ। तो बेबे उसकी देख्या कि बोल्या, "मारी देख री माँ, ये थे मेरी गैल्यां उधर।" ये थे। मेरी बेबे थी ना, उस दिन ये थे मेरी गैल्यां। अर ये जेल में पकड़ा दिए, साले बूढ़े हो जाएंगे, इन्हें लिकड़न नहीं देगा कोई। बोले, "एक दिन फेट के तो आऊंगा।" अच्छा। फेटण गया। हाँ। न्यू बोले, "हाँ रे, जब हम छोड़ देंदे, उस दिन मेरे ही डाला ही पाप करना। अर तो आज अपनी माया धोरै जांदे थम। हाँ। तो कितनी खुशी होंदी, मेरी बेबे के, मेरी माँ के, म्हारे पड़ोसियां के इतनी खुशी हो रही सै। हाँ। अक मन गाम देखण आवा सै, कोडे खो रहा सै।" अर मौज हो रही है, कई अर बोले, "ये मेरी मौज हो रही सै। हाँ। अगर भाई थारी उम्र सारी है जेल में कटेगी।" जेल में। वो हाथ जोड़ के न्यू बोले, "भाई तू लिकड़ गया, आज म्हारी गेल होंदा ना तो तेरा भी नंबर आड़े आणा था।" जेल में रहो है, हाँ? तो बेबे या सै, अक बेबे बालक है ना, नान्हे नान्हे रूस के डगर जां, दो भाई सै ना, तो जरूर न्यू कहेंगे, "माँ तू इसकी मेर करे सै।" दो बाहण भाई होंगे, वो भी तकरीबन न्यू कहे, "माँ तू भाई की मेर करे सै।" बाहण न्यू कहेगी, "तू इसकी मेर करे सै।" तो बच्चे हैं, बेबे पुचकार के न कर लिया करो, ये उन तो मालिक का हाथ में है, अक भाई के होना है। पर वे जड़े तई पार बसा उड़े तई बेबे सारी हाण न्यू ना कहिए, तू बड्डा समझ जा। न्यू कह जा रो, अरे बेटा कोई बात ना, तन्ने लुक माही दे दूंगी। और घर छोटे पाछे तो बेबे, हाँ, ना माटी है। न्यू ना कहिए तू बड्डा है, समझ जा बेटा। हाँ। बेबे बड्डा भी काली मान जा सै, सारी हाण न्यू कहना मैं। राम राम बेबे। राम राम।